चितरंजन धर्म गुरु बाबा सच्चाई हक दस बेटी सत्य की डाहरे ने दोस बेटी कतनुम निकनीम भटकाव ननोर बेटी अमके मना बेटी नीमा सत्य की डाहरन जल रोस बेटी। और 1700-1800 पैसा बना तिंगियो केवरो बाचे के खदे मां कामता छे होले अंदरे के मोबाइलन हिवड़िया चिच्चा लेंगा मोबाइल एका अपने बनचा अपने काम चा चिच्चा ने मोबाइल। हमार नाम रहो राजा राहो नहीं हाको हाको हमार नाम राजा और हम एक दिन उपास ले ले रही जय धर्म सबके जय धर्म। हमार नाम है करिश्मा और हम 3 दिन को उपास झेक रही तो हम बीमार रहत रही तो हमके चाला यो कहलो कि हमार झंडा में पानी दे हम तो के ठीक कर देबो कहलो और अभी हम झंडा में पानी दिले हले ठीक ही हो। जय धर्म सबके। एक है नाम है के रानी उरा 3 दिन के उपास बाचा तो इधर बाबा जय धर्म में। सब कोई के जय धर्म में। हमके चाला है और सपना दे रहो कि चाहे उपास कर बैठे लेकिन हम नहीं समझ सकली। फिर माँ कहा तो कि हमके तो के बात बच्चे कुछ काम नहीं बताए ना गई हमके माँ कहा था फिर आराम से और हमके मोबाइलों के सपना दे रहो कि मोबाइल बिगड़ जा रहा तो माँ कहा रहो कि हम कैसे अभी बात कर पाए मन साई मन के हुए नंबर मोबाइल खराब हो गलो कहा था। फिर हमके रात के सपना दिला के मोबाइल बन गलो बिहाने बिहान उठ के मोबाइल के चार्ज में चढ़ाई खोली तो खुल गलो तो माय काली my mobile खुल गलो तो my का चला आयो मन जगह फोन कर लगाई कालो। और हमार पहले से भी डंडा बातत रहो लेकिन हम my मन के कुछ न कहत रही लेकिन नहीं बताली से कर हमके सजा देबो कर लो। फिर my कहलो कि जाम भैया झंडा पानी उजल फिर भी हमकर बात नहीं मानत रही। फिर आओ कई दिन कहलो कि जा पानी डाल कहलो फिर गेली हम ला तो पानी डाले पानी डालते रहे तब हमके पता चलो कि वो डंडा बाते को ठीक होलो इतने कहते जय धर्म में। फरमारीन छोटे को हाँ आयो बाबा जय धर्मे। नाम मोसनी उरांव और एंगा के 3 रोज की उपास चीज का धर्म बाबा इतने बाप।